हेलो नमस्कार प्रणाम। हमनी कहीं जब भोजपुरिया माटी के जवान, हम हैं जिला आरा और हम हैं जिला रोहतास। हाँ। और यही से इहो वीडियो होखेला बहुत खास काहे कि आज हमनी के रुआ के ऐसन चीज दिखावल जी दिखावल जी का कहती भाई हमनी के इतना दूर बिहार से इतना दूर बाई जा 24 घंटा 36 घंटा लागेला तो भाई एजा के सब जगह रुआ के दिखावल जरूरी बात। आज हमनी के बहुत एगो खास जगह पाइल बनी जा मुंबई के जान कह सकेनी जा इस जगह के तो बिना देर के चलेगा। तो रउआ हमरा पीछे जौन बिल्डिंग देखत तानी ओकरा बारे में तो रउआ जानते हो का? जानती न बताई? अरे हाँ पक्का रउआ जानत होगा, लेकिन हम एकरा बारे में और विस्तार से बताएं काहे कि हमनी के वीडियो में बहुत विस्तार से इन्फॉर्मेशन भी देवल जाला और वो इन्फॉर्मेशन रउआ सबके बहुत काम आए। तो हमनी के खाली वीडियो ना दिखावे नहीं, हमनी के इन्फॉर्मेशन भी शेयर करनी बा। तो पीछे जौन बिल्डिंग रउआ सबके दिखा था रउआ सबके के नाम पता होई केकरा के छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस कहल जाला। तो 1888 में जब ये बन के तैयार भई रहे तब एक नाम रहे विक्टोरिया टर्मिनस और 1996 में एक नाम बदल के रख देवल गई छत्रपति शिवाजी टर्मिनस। लेकिन रउआ सब एक और हम ट्विस्ट बतावल चाहतनी कि 2017 में एकरा में एगो शब्द ऐड कर देवल गई जौना के नाम रहे महाराज। तो एक नाम हो गई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस, जौना के पहले CST कहल जाता रहे, ओकरा में अब CSMT हो गई। CSMT के बनावे में करीबन 10 साल लाग गई रहे। हाँ मतलब विक्टोरिया टर्मिनस जब 1888 में बन के तैयार भी रहे तो ओकर कुल एस्टिमेट आई रहे 16 लाख रुपया के आसपास। अगर आज की कीमत के जोड़ल जाओ आज के दौर में अगर एकरा के बनावल जाए आज के समय में तो करीब 2000 करोड़ आसपास रुपया हो जी, है ना। तो भाई तो देख सकी ना खाली एजा ब्रिटिश टच नहीं में इंडियन टच भी बा एजा। तो यह दोनों अनोखा मिश्रण विक्टोरियन गोथिक और भारतीय वास्तुकला के कारण 2004 में एकरा के यूनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट के सूची में शामिल कर देवल गई। बाना कमाल के बाद देखी लाइट कितना सुंदर दिखा, एकदम शान से चमचमा रहल बा और अपन देश के तिरंगा लहर रहल बा। एकरा सामने देखम तो एगो और बिल्डिंग बा भाई इहो CSMT के पार्टे है। मतलब विक्टोरिया टर्मिनस जब बना रहे ओकरे आसपास एकरो के बनावल गिरे और दोनों बिल्डिंग के बनावे वाला जो डिजाइनर रहन जो डिजाइन के रहन उनकर नाम रहे फ्रेडरिक विलियम स्टीवंस। और देखिए इहो बिल्डिंग कितना सुंदर बा। हालांकि ई बिल्डिंग अभी बॉम्बे म्यूनिसिपल कॉर्पोरेशन के बिल्डिंग है, एजा BMC के ऑफिस बा। और ई जो CSMT बा ना छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल ई सेंट्रल रेलवे जोन के हेडक्वार्टर है। तो भाई हमरा ना ई वाकई में एगो ऐसा धरोहर लागेला और धरोहर बा यही से एकरा के यूनेस्को में शामिल कइल बा। और आसपास के माहौल देखी रात भर इजा इतने लाइट रहेला, मतलब इतना देखी एकदम इजा चौराहा बा मेन चौराहा और बहुत सुंदर लगा था भाई, है ना। CSMT सिर्फ रेलवे स्टेशन तक ही सीमित नहीं है। ये स्टेशन बॉलीवुड के एगो पसंदीदा लोकेशन में से भी बहु है। ये बहुत सारा फिल्म शूट भइल बा जैसे रावण, स्लमडॉग मिलियनेयर, जय हो, 26/11 ऐसा तमाम फिल्म एजा शूट भइल बारी सन। और रउआ के हम बतावल चाहतनी कि जौन CSMT बा एकरा पास में एगो रेलवे म्यूजियम भी बा। तो जब कबो हमनी के टाइम लागी हमनी को जरूर जाइन जा रउआ सबे के रेलवे म्यूजियम भी दिखाइम जा। रउआ सबे के हम एगो और ज़रूरी फैक्ट बतावल चाहतनी है नहीं आई रउआ सबके पता बा कि हर रोज 30 लाख यात्री ट्रैवल करेला एजा से आना जाना होला। तो रउआ समझ सकतनी कि स्टेशन कितना व्यस्त बा। 30 लाख मतलब बहुत बड़ा संख्या होला। और रउआ सबके हम इहो बात बतावल चाहतनी कि ई सेंट्रल लाइन के हेडक्वार्टर के कुछ फैक्ट्स और CSMT के रात में दृश्य और रउआ देख लो हम जाके कितना बढ़िया लगा था भाई। रात में कितना सुनहरा मौसम भी भइल, तनकी सी गर्मी कम भइल बा और वाकई में यार ई ना बहुत प्यारा बा यार। आर्किटेक्चर से लेके हाई बिल्डिंग के बात कही जाओ तो भाई ऐसने फैक्ट इंफॉर्मेशन मनोरंजन खातिर हमनी से जुड़ी जा, आई जा, लाइक करी जा, वीडियो के शेयर करी जा यार, अपना लोग तक पहुँचाई जा, है ना। मनियों के बिहार से जब आई जाए शहर में इतना बड़ शहर में तो हमनी के और भी कुछ प्रयास करी जी रउआ सबके एंटरटेन करे खातिर रउआ सबके जानकारी देवे खातिर, है ना भैया। बिल्कुल बिल्कुल हमनी के पूरा कोशिश रही, पूरा प्रयत्न रही। बाकी रउआ सबे प्यार दी जा हमनी के और मेहनत से जी जोर लगा के काम करम जा। स्वस्थ रही जा, मस्त रही जा। मिलल जी अगला वीडियो में। नमस्ते, प्रणाम, करी जा रहा हम करी जा।